धमतरी के नगरी म आंगनबाड़ी कार्यकर्ता अउ सहायिका मन 48 घंटा म बर्खास्त करे के आदेश ल लेके भारी आक्रोशित हे। अनिश्चितकालीन हड़ताल म बइठे कार्यकर्ता अउ सहायिका मन मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ महिला बाल विकास मंत्री अनिला भेंड़िया के विरोध करत नाराबाजी करिन। 48 घंटा म बर्खास्त करे के प्रति मन ल जला के विरोध प्रदर्शन करिन। बता दन के आक्रोशित कार्यकर्ता मन 48 घंटा म बर्खास्त करे के आदेश ले प्रतीकात्मक स्वरूप के दहन कर विरोध जताए हे। आंगनबाड़ी कार्यकर्ता सहायिका मन के कहना हे के मांग पूरा नइ होए तक ये धरना प्रदर्शन अनिश्चित रूप ले जारी रहिही। आंगनबाड़ी कार्यकर्ता सहायिका जो 48 घंटे में बर्खास्ती का लेटर दिया गया था, उसके हम प्रतियां जलाए हैं आंगनबाड़ी कार्यकर्ता सहायिका, और हम घोर उसकी निंदा करते हैं। और हड़ताल 28वां दिन है और ये हड़ताल जारी रहेगी।